प्रणाम मित्रगण। कौनो भी व्यक्ति के लिए ओकर परिवार एक बहुत बड़ा सहारा होला या फिर ई कहल जा कि ओकर व्यक्ति के आत्मबल होला। काहे से कि परिवार जौन करेला व्यक्ति करती उ समाज में केहू नहीं करेला। सबकर समाज में स्थान निर्धारित है, लेकिन परिवार में कौनो भी प्रकार के चीज़ निर्धारित नहीं है। अगर कौनो प्रकार के आप दबाव महसूस करत बाटी तो उ अपने परिवार से आप बता सकेनी। कौनो भी परिवार प्रकार की परेशानी में आप बानी तब वो परिवार आपके वहाँ वो मन से निजात दिलाई वहाँ से निकाली आपकी। ऐसे परिवार जौन बाटे एक प्रकार का बल होला। हमन के अपने परिवार पे एक प्रकार से घमंड होला, एक प्रकार से बल होला। परिवार के ही सहारा रहेला कि व्यक्ति के दुनिया समाज अगर कोनो भी बात बोलत रहे, कितना भी ताना बोली का व्यक्ति सामना कर लेला, लेकिन परिवार के ही बल पे वो आगे बढ़ेला और सफल होला। लेकिन अगर वो परिवार के कोनो व्यक्ति या फिर केहू अगर वो व्यक्ति के कुछ कह देलस तो बर्दाश्त नहीं होला। कारण का है कि हमन के परिवार के ऊपर अंधा विश्वास रहेला कि हमन के कुछ भी परेशानी हवे तो हमन के अपने परिवार से बतावेनी। यही से हम बार बार परिवार के लेके बात करेनी कहेनी कि परिवार में एकता और संगठन बना के रखी आप लोग। ऐसन बात नहीं बाटे, परिवार में बहुत सारा विघटन भी होला। परिवार में बहुत सारा बातचीत ऐसन होला जौन की नहीं बर्दाश्त होला। बहुत सारा अरे मतलब बहुत दुनिया भर के चीज़ होला जौन से रोज़ आप लोग दो चार होत होगा। लेकिन फिर भी हमार निवेदन बाटे कि अपने परिवार के आप लोग बांध के रखी। अपने परिवार से आप लोग ऐसा उम्मीद जैसन आप लोग करत आनी वैसन उम्मीद वो परिवार से दें। हो सकेला कि कुछ लोग होकर कि मतलब सोच सके ना कि मतलब हमरे यहाँ ऐसी होला, हमरे वहाँ ऐसी होला, तो खाली हम ही काहे करी। लेकिन यकीन मानी परिवार के जितना सब देला उतना परिवार से प्राप्त भी करेला। और रहल बात ही तो पति पत्नी में नहीं अगर पटेला, पिता पुत्र में नहीं पटता, तो परिवार में इतना सदस्य बाने तो कुछ न कुछ तो होते रही। ऐसे परिवार एक व्यक्ति के आत्मबल होला तो ओके संगठन बना के हमेशा रखे के चाहिए, न कि बिखरा के। कहाँ कि दुनिया में लोग क्या करें ना कि एक व्यक्ति अगर परिवार से अलग हवे तो के अनेक प्रकार से सह देना, उल्टा सीधा चीज़ सिखावे ना, जौने से वो परिवार के प्रति नफरत पाल लेला और वो दिन ब दिन दूरी हो जाला। इससे अगर कोनो भी प्रकार के दुख है, तकलीफ है, कोनो भी प्रकार से अगर अपने परिवार से रीस क्रोध है तो वो बैठ के बात करी, ओके सब सुलझौले के कोशिश करी, न कि अलग भइले के कोशिश करी।